डालता रहे आ बुढ़ऊ के आगे उ खुश रहत रहे उस चीज के लेके। लइका तो लइका हुआ सन, लइका क्रिएटर तो अलग बात बा, लेकिन लड़किन क्रिएटर जोन बाड़ी उनको लोग के कितना लोग हम देखत नहीं कि उहो लोग जाके ए बाबा करके अपन खुद के इज्जत पानी में मिलावत लो, अपना खुद के शरीर के गाली सुनत लो, अपना सुनता लो, अपना माइयों के सुनावत लो, अपना बहनों के सुनावत लो। ओकरा बाद से उबड़ा के और ही नियम बा, ज्यादा खिसियाल तो मुंह पर थूकियो देल। लोग अपना यूट्यूब चैनल खातिर 2 पैसा कमाए खातिर यूट्यूब पे कंटेंट क्रिएट करे खातिर रोआ देख सके वो चीज़ के कि लोग अपना माई बहन के भी फील्ड में उतार दिले बा आ वो गाड़ी सुने खातिर। अब ऐसे हमें के समाज पे का असर करी रोआ खुद सोच सकता नहीं एक बार नहीं। ये चीज़ के अब ऐसा चीज़ ही हो गई बा कि कहीं भी रोआ नेट खोलता नहीं, चाहे शॉर्ट्स देखता नहीं, रील्स देखता नहीं, चाहे कहीं भी, तो वो चीज़ जरूर सर्चिंग में बा, वो चीज़ जरूर आ जाए जहाँ माई बहन के लोग गाड़ी